रसली प्हाड़ मेरी चंडी मैया बसदी, बसदी ऐ गुल्लिये री धारा, हो भगतो बसदी ऐ गुल्लिये री धारा, हो दर्शन पाई लैना, हो दर्शन पाई लैना। रसली प्हाड़ मेरी चंडी मैया बसदी, बसदी ऐ गुल्लिये री धारा, ओ भगतो बसदी ऐ गुल्लिये री धारा, ओ दर्शन पाई लैना, हो दर्शन पाई लैना। इक पासे लाटी कन्नै डुड्डू ते जखेड़ा, इक पासे लाटी कन्नै डुड्डू ते जखेड़ा, दूजे पासे रसली मंजोड़ ते खनेड़ा, दूजे पासे रसली मंजोड़ ते खनेड़ा। बड़ा सोह्ना गंदे रा बजारा, ओ भगतो बड़ा सोह्ना गंदे रा बजारा, ओ दर्शन पाई लैना, हो दर्शन पाई लैना। रसली प्हाड़ मेरी चंडी मैया बसदी, बसदी ऐ गुल्लिये री धारा, ओ भगतो बसदी ऐ गुल्लिये री धारा, ओ दर्शन पाई लैना, हो दर्शन पाई लैना। नमस्कार श्रोताओ, अक्सर तुसें गी अस मलांदे रौह्ने आं बड़े कलाकारें कन्नै, आम कलाकारें कन्नै, आपूं बी केई बारी सनाने आं, पर अज्ज तुसें गी मला करने आं बड़े खास दो कलाकारें कन्नै। दोऐ भ्राऽ न जेह्ड़े वैरी वैरी स्पैशल। उ'नें सभनीं कलाकारें कोला, सुभाष ब्राह्मणु कोला जां अदर्स जिन्ने बी तुस मेरे यूट्यूब उप्पर जां अलग-अलग फेसबुक पेजें उप्पर दिखदे ओ, उं'दे सारें कोला अलग और वैरी स्पैशल गिफ्टेड मैं थुआढ़े कन्नै मुलाकात करागा। ओह् आपूं तुसें गी इंट्रोडक्शन देङन। जि'नें गी परमात्मा ने बेशक कुछ कमी रक्खी दी ऐ, लेकिन उं'दे हौसले इन्ने बुलंद न कि ओह् हर कम्म बखूबी अज्ज बी करा दे न। तुस अपना नांऽ दसगे, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नांऽ पवन कुमार ऐ। जी। मैं विलेज पचौंड़ दा रैह्ने आह्ला आं। जी। मैं 2019 च एग्जाम 12वीं दा दित्ते दा हा ते हून रिजल्ट बी I गेदा मेरा। अच्छा। ते मेरे 71% मार्क्स आए दे 12वीं च। क्या बात है, 71%। और पवन हुंदी हून अपने उ'नें भगवान दी तरफा जो कमी ऐ, ओह्दे कन्नै फाइट करियै 71, पचौंड़ जैसे पसमांदा इलाके च रेहियै, एह् थुआढ़े निक्के भ्राऽ न। हां जी। तुस अपना नांऽ दस्सो। सर, मेरा नाम प्रदीप कुमार ऐ। प्रदीप जी, तुस बी बड़े टैलेंटेड ओ, गांदे बी बड़ा अच्छे ओ। जी सर। तो प्रदीप जी, केह्ड़ी क्लास च पढ़दे ओ? सर, मैं 10वीं क्लास पढ़दा। जी, 10वीं क्लास, स्कूल? स्कूल पचौंड़ च पढ़दा सर। अच्छा, वैरी गुड। तुस दोवें भ्राऽ ओ। जी। इक गल्ल जेह्ड़ी कि पुच्छना बी निं चाहिदी, पर पुच्छना बी जरूरी ऐ। थुआढ़ा एह् जेह्ड़ा भगवान दी तरफा इक, जि'यां मोदी जी ने आखेआ कि दिव्यांगता जेह्ड़ी कमी ऐ, डिसेबिलिटी ऐ, क्या एह् बचपन दी ऐ ते बाद? हां जी सर, बचपन। दोनों च बचपन दी ऐ। और एह्दा इलाज करवाया तुसें? बिल्कुल सर, 6-7 म्हीने निक्के भ्राऽ गी निं, पर मिगी प्लस्तर चलदा रेहा। 1-2 म्हीना मिगी बी चलदा। फाइनेंशियली तौर उप्पर बी सर थोह्ड़े कमजोरी। कमजोरी ही, ओह्दी बजह कन्नै बी इलाज नेईं होई सकेआ। हां। और 6-7 म्हीने सर प्लस्तर चलदा रेहा, लेकिन फ्ही ठीक नेईं होआ। पवन जी, एह् सब कमी होने दे बावजूद कैसी लगदी ऐ जिंदगी? मैं दिक्खेआ तुस ते क्रिकेट बी खेला दे हे। जी सर। तुस क्रिकेट खेलदे ओ? खेलदे सर। मैं दिक्खेआ कि क्रिकेट खेला दे और बखूबी बॉलिंग करा दे और बहुत अच्छी, इक दो बंदे गी इ'नें आउट कीता। और इं'दा नांऽ दस्सो अपना। सर, प्रदीप। प्रदीप होर बैटिंग करा दे हे और उ'नें बच्चें कन्नै जिं'दे बिच कमी नेईं ऐ कोई, उं'दे कन्नै खेला दे। कैसा लगदा जिंदगी, किन्नी टफ लगदी ऐ? सर, टफ एह् हून, टफ तां एह् उप्पर आह्ले दी दित्ती दी जिंदगी ऐ, टफ किश निं लगदा, बट थोह्ड़ा फील तां होंदा सर। बिल्कुल फील होंदा। लेकिन थुआढ़े हौसले मैं दिक्खा ना कि फिर बुलंद ओ, कल्चर च तुस अग्गें ओ, पढ़ाई च तुस अग्गें ओ, गेम च तुस अग्गें ओ, हर चीज च, प्रदीप बी, तुस बी। तो मतलब दिल च केह् सोचे दा कि लाइफ गी जीना ऐ ना, और पूरी शिद्दत कन्नै। मतलब कदें तुसें एह् एहसास होंदा कि काश अस बी दूए बच्चें सेही होंदे? तो क्या होर ज्यादा अच्छे तरीके जी सकदे? फील ते होंदा ऐ। बिल्कुल होंदा ना, एहसास होंदा। मैं तुसें गी दस्सना चाहां कि इक बेहतरीन कलाकार, बेहतरीन प्लेयर न क्रिकेट दे, इ'नेंगी मैं खेलदा दिक्खेआ, तो मैं जरूरी समझेआ कि थुआढ़े तक इं'दा टैलेंट पजां। प्रदीप जी और पवन जी, केह् सनागे हून? सर, पैह्लें ते मैं इक थुआढ़ा ही लिखे दा गीत ऐ इक, माता दी भेंट बी ऐ, ते थुआढ़ा ही गाए दा, हून उ'ऐ पेश करगा मैं। उत्थूं बाद फ्ही मैं तुसें कोई होर गाना बी चलो, लओ प्रदीप हुंदे कोला सुनो। आखा दे मेरा गै लिखे दा इक कोई भजन सनाना चांह्दे न। ते मैं तुसें हून एह् चीज दस्सना चाहगा कि ओह् मल्टी टैलेंटेड न, कोई इक टैलेंट नेईं, ओह् इंस्ट्रूमेंट बी बड़े अच्छे तरीके बजांदे न। ढोलकी उप्पर ते चिमटे उप्पर तुसें गी प्रदीप होरें भजन गाइयै सनाना ऐ। प्रदीप जी। पवन हुंदी ते प्रदीप हुंदी कला दा कोई जवाब नेईं ऐ। अस कलाकार बाकी जिन्ने बी हैन, मिगी लगदा कि सब फिक्के ऐ इं'दे अग्गें। पवन जी, सनाओ। बहुत, बहुत सुंदर। मी ते लग्गा दा कि जिन्ना शायद मैं ते मेरी पार्टी मैंबरें नेईं गाई सकी, उत्थों बेहतरीन तुसें गाया। प्रदीप जी, तुस मेरे इस पासै आई जाओ, थोह्ड़ी जेही गल्लबात करगे। पवन जी, इन्ना अच्छा गांदे ओ, कदें मौका निं लग्गेआ स्कूल टाइम जां कुतै तुसें कोई पार्टिसिपेट, कुसै कल्चरल इवेंट बिच कुतै पार्टिसिपेट कीता होऐ? सर, स्कूल टाइम ते मौका मिलदा रेहा। इक बारी, सर, 2016 दी गल्ल ऐ, साढ़ा कला उत्सव प्रोग्राम होआ किच्ची। किच्ची, डुड्डू? डुड्डू किच्ची। अच्छा। उत्थों दा सर साढ़ी सिलेक्शन होई उधमपुर, डिस्ट्रिक्ट लेवल उधमपुर सिलेक्शन होई साढ़ी। और जिसलै उधमपुर प्रोग्राम होआ ते अनफॉर्चुनेटली असेंगी पता बी निं लग्गेआ, ते अगर पता लग्गी बी जंदा हा तां असेंगी उत्थों दा पता बी लग्गेआ सर, पता लग्गेआ, लेकिन जिस दिन प्रोग्राम था उस्सै दिन पता लग्गेआ ते अस जाई निं सके उधमपुर डिस्ट्रिक्ट लेवल। पार्टिसिपेट निं करी सके। पार्टिसिपेट निं करी सके। दुख होआ, बड़ा अफसोस होआ। बड़ा अफसोस होआ। जिन्नी अच्छी तुस आवाज दे मालक ओ, जिन्ना अच्छा गांदे ओ, ढोलकी बजांदे ओ, प्रदीप होर चिमटा बजांदे न, और इक मल्टी टैलेंटेड तुस स्टूडेंट ओ, तो अफसोस ते होना लाजमी बी ऐ। प्रदीप जी, तुसें कदें पार्टिसिपेट कीता कुसै फंक्शन बिच? हां सर, इक बार सिंगल सिंगिंग होआ था साढ़े स्कूल। अच्छा। तां मैं पार्टिसिपेट कीता सर। अग्गें बी करना? करना सर। और बहुत दूर तक करना, ठीक ऐ? हां जी सर। पचौंड दा ही निं, जम्मू दा पूरा नांऽ कड्ढना अग्गें प्रदीप होरें और पवन होरें, मी पूरी उम्मीद ऐ। पवन जी, इक गल्ल तुसें गी मैं होर पुच्छना चाह्ङ कि क्या तुसें गी कोई सरकार दी तरफा किसे किस्म दी सहायता कोई होआ दी ऐ? सर, अज्ज तक होई निं, पर जेह्ड़ी स्कूल फी होंदी ते ओह् कंसैशन होई इक दो बारी। अच्छा। लेकिन होर कोई सुविधा असेंगी स्कूल दी तरफा नेईं थ्होई। नेईं थ्होई। नेईं। केह् बनने दा शौक ऐ? जि'यां तुसें सनाया, बड़े अच्छे नंबर लित्ते, 71% नंबर, पचौंड जैसे पसमांदा इलाके च रौह्ना, ते तुस, मिगी लगदा, जखेड़ पढ़दे हे? नेईं सर, गौरमेंट HSS लाटी। लाटी पढ़दे, बड़ी दूर ऐ इत्थुआं लाटी। फिर उत्थै कमरा रक्खे दा हा? हां जी। अच्छा, कमरा रक्खियै रुट्टी शुट्टी आपूं बनानी सारा कुछ? हां जी। ओह् ते नैचुरल ऐ कि इत्थूं दे बच्चे मैक्सिमम इ'यै विधि ऐ, इ'यै तरीका ऐ, लेकिन थुआढ़े आस्तै बड़ा मुश्कल ऐ। फिर रुट्टी बी बनाना, सब कुछ अरेंज करना, और फिर बी 71% नंबर ले। बहुत बहुत मुबारक ऐ। केह् इरादा ऐ जिंदगी च, केह् बनना ऐ, केह् सोचे दा? सर, टीचर ही सोचे दा, बनना ते टीचर ही ऐ, पर कि टीचर किसी बनना? टीचर सर, शौक ऐ, टीचर ही बनने दा शौक। अच्छा, मतलब तुसें टीचर दा प्रोफेशन जेह्ड़ा ऐ ओह् अच्छा लगदा ऐ? हां जी। चलो, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। प्रदीप होरें केह् बनना? सर, डाक्टर बनना ऐ। वैरी गुड। डाक्टर बनने आस्तै मेह्नत करनी पौनी ऐ ना। और मिगी लगदा कि प्रदीप होर अगर क्रिकेट इन्ना अच्छा खेली लै 'रदे न, गा 'रदे इन्ना अच्छा न, ते फिर पढ़ाई च बी खूब मेह्नत करनी ऐ। और अस प्रदीप होरें गी औने आह्ले इक अच्छे डाक्टर दे रूप च दिक्खा 'रने आं। बहुत अच्छा लग्गेआ पवन जी, प्रदीप जी, थुआढ़े कन्नै गल्ल करियै। और साढ़ी, मेरी पर्सनली एह् कोशश रौह्ग पढ़ाई और कल्चर च जित्थें जिन्ना में होई सकग, तुसें गी कंपनसेट करने दी, में पर्सनली जित्थें समझगे कि में थुआढ़ी मदद करी सकना, जरूर करगे अस। और अग्गें बी थुआढ़ी गल्ल जरूर पजागे, कोशश करगे as an individual, as a teacher और एज थुआढ़ा कला दा फैन। हून लास्ट च सारे दर्शकें गी केह् सनाना चाह्गे तुस? इक मैसेज केह् देना चाह्गे? पैह्लें केह् मैसेज देना चाह्गे बच्चें गी, जेह्ड़े आम बच्चे न, जेह्ड़े पढ़ा 'रदे न, उ'नेंगी केह् मैसेज देना चाह्गे? सर, अजकल ते तुस दिक्खा करदे ओ कि ज्यादातर बच्चे जेह्ड़े न, ओह् नशे दे आदी होई पेदे न। बिल्कुल, बहुत। ते उ'नेंगी मेरा सभनें शा पैह्लें इक्कै सनेहा कि ओह् नशा शा दूर रौह्न। ते साढ़ी अगर 40% डिसेबिलिटी होने दे कन्नै बी अस अगर इन्नी फाइट करै करदे आं, तां उ'नें बी अगर 40%, उ'नें 0% डिसेबिलिटी ऐ, तां ओह् 100% फाइट करी सकदे। करी सकदे। और बिल्कुल, बहुत ही अच्छी गल्ल आखी ऐ पवन होरें कि साढ़ी जेह्ड़ी जनरेशन ऐ, इक बड़ी बड्डी बुराई दे विच लिप्त होंदी जा करदी ऐ। अलग-अलग किस्म दे नशे जेह्ड़े न ओह्दे च, और किन्ना अच्छा मैसेज इ'नें दित्ता कि अगर अस एह् दोनों फाइट करी सकदे न, ते जि'नें 0% डिसेबिलिटी ऐ, जेह्ड़े परमात्मा दी तरफा बिल्कुल सुरक्खत न, ओह् की निं ऐसा करन, फाइट करन, गंदियें चीजें कोला, गंदियें आदतें कोला, बुराइयें कोला, कुरीतियें कोला दूर रौह्न। पवन जी, थुआढ़ा एह् सनेहा बहुत ही बेहतरीन सनेहा ऐ। हून जंदे जंदे लास्ट च केह् सनाना चाह्गे? सर, में तुसेंगी हून इक प्हाड़ी गाना सनागा। अच्छा, प्रदीप हुंदी हेल्प बी चाहिदी। जी। प्रदीप जी, आई जाओ इस पासै। ठीक ऐ, सारे दर्शकें गी में दस्सना चाहां कि मेरा मकसद इस वीडियो गी बनाने दा, थुआढ़े तक पजाने दा इक्को हा कि में मुरीद होई गेआ, में फैन होई गेआ इं'दी कला दा, इं'दे टैलेंट दा, और इं'दे अंदर जेह्ड़ा जोश जज्बा ऐ लाइफ गी फाइट करने दा, जिंदगी च अग्गें बधने दा। अगर तुसें गी एह् चीज इं'दी अच्छी लग्गग, इं'दी कला दे खातर, इं'दे टैलेंट दी खातर शेयर जरूर करेओ। और सुभाष ब्रह्मणु कुछ नहीं है, होई सकदा कुछ लोग ऐसे इस वीडियो गी दिक्खन कि जिं'दी पहुंच, जिं'दी रसाई बड़े दूर तक ऐ। मिगी लगदा ऐ कि तुस पवन हुंदी और प्रदीप हुंदी बड़ी बड्डी मदद करी सकदे ओ। बहुत बहुत शुक्रिया, एंजॉय करो मल्टी टैलेंटेड पवन और प्रदीप हुंदा हून एह् प्हाड़ी गीत। बड़ा सोह्ना जीना होंदा उप्पर प्हाड़ दा, डुग्गे डुग्गे नाल ठंडा क्या बात है। पानी हो। बड़ा सोह्ना जीना होंदा उप्पर प्हाड़ दा, डुग्गे डुग्गे नाल ठंडे पानी हो। बड़ा सोह्ना जीना होंदा उप्पर प्हाड़ दा, डुग्गे डुग्गे नाल ठंडा पानी हो। बड़ा सोह्ना जीना होंदा उप्पर प्हाड़ दा, डुग्गे डुग्गे नाल ठंडा पानी हो। मक्कै दी रोटी कन्नै सरेआं दा सागा, बड़ा सोआदा कन्नै खानी हो। मक्कें दी रोटी कन्नै सरेआं दा सागा, बड़े ओ सोआद कन्नै खानी हो। मक्कै दी रोटी कन्नै सरेआं दा कुसै बी एंगल कोला इं'दी कला मिगी कुसै बी कलाकार कोला घट्ट निं लग्गा दी। सोआद कन्नै खानी हो, मक्कें दी रोटी कन्नै सरेआं दा सागा, बड़े ओ सोआद कन्नै खानी हो। मक्कै दी रोटी कन्नै सरेआं दा सागा, बड़े ओ सोआद कन्नै खानी हो। मक्कें दी रोटी कन्नै सरेआं दा सागा, बड़े ओ सोआद कन्नै खानी हो। देवियां ते देवतें दे मंदर प्यारे, आहो। अस लोक इन्हां दे सहारे हो। देवियां ते देवतें दे मंदर प्यारे, अस लोक इन्हां दे सहारे हो। देवियां ते देवतें दे मंदर प्यारे, अस लोक इन्हां दे सहारे हो। देवियां ते देवतें दे मंदर प्यारे, अस लोक इन्हां दे सहारे हो। बड़ा सोह्ना जीना होंदा उप्पर प्हाड़ दा, डुग्गे डुग्गे नाल ठंडा पानी हो। बड़ा सोह्ना जीना होंदा उप्पर प्हाड़ दा, डुग्गे डुग्गे पवन जी, प्रदीप जी, थुआढ़े कन्नै मिलने दा मौका लग्गेआ और जितने बी लोक दिक्खा 'रदे न, रिक्वेस्ट ऐ कि पवन और प्रदीप हुंदे जैसे होर पता निं किन्ने टैलेंटेड लोक न। मेरा प्रयास, मेरी कोशिश सिर्फ इक ऐ कि ऐसे लोकें गी अग्गें आंदा जा और इं'दी हौसला अफजाई कीती जाए। तुस साढ़े आस्तै इक इंस्पिरेशन ओ, इक मसाल ओ सारे आस्तै। तुसें अपना टाइम कड्ढेआ, गल्लबात कीती साढ़े कन्नै और बड़े प्यारे प्यारे असें गीतड़ू सनाए। बहुत बहुत शुक्रिया। शुक्रिया सर।